54 बर पहला री रंजिश हूं लेन आज चौथो मर्डर हो गयो है। राम राम, नमस्कार, हूं सवाई सिंह खारी बेरी और आप देख रहे हो आरसी मीडिया। आज जोधपुर रे मायने बाइक सवार युवक री गोली मारने हत्या कर दी है और वीडियो लगातार सोशल मीडिया माथे वायरल हो रियो है। और वीडियो जोधपुर रे सांगरिया इलाके रो है, जके रे मायने बतायो जा रियो है कि सुभाष नाम रे एक युवक जको 20 दिन पहला ही जमानत माथे बाहर आयो और आपरे रिश्तेदारों मिलण वास्ते सांगरिया इलाके रे मायने आयो और इण मामले रे मायने दो युवक ने पहला बातचीत करने की कोशिश कीनी। उण मायने एक युवक पहला बंदूक बाहर निकाली और पांच राउंड धनाधन फायर कीना, जके रे मायने एक गोली सुभाष ने लागी और सुभाष री मौके माथे ही मौत होगी। बतायो जा रियो है कि मामलो बड़ो पुराणो है और इण मायने बतायो जा रियो है कि 54 साल ही पुराणी रंजिश रे मायने आज तक चार जणों री मौत रो मामलो सामने आयो है। बतायो जा रियो है कि 1970 रे मायने दो परिवार थानाराम और सुतरराम रे परिवार री खेड़ी सालवार मायने जका पड़ोसी होता, उवां रे बिचे किणी वजह हूं लड़ाई हुई और उण बाद रे मायने झगड़ो इतो बढ़ गयो कि झगड़े रे मायने थानाराम रे परिवार ने लाठी हूं वार कर और सुतरराम री हत्या कर दी। जके पाछे रंजिश बढ़ गई और बतायो जा रियो कि 20 दिन पहला ही जमानत माथे बारे सुभाष आवणे वजह हूं दादे री मौत रो बदलो लेवण वास्ते 2018 रे मायने अनिल लेघा थानाराम री हत्या कीनी थी और उवां रे पिता री हत्या रो बदलो लेवण वास्ते 9 महीना पहला थानाराम रे बेटे और परिवार रे लोगों बनाड़ क्षेत्र रे खेड़ी सालवार माय दिन दहाड़े अनिल लेघा री गोली मारने हत्या कर दी थी। उण टेम माय अनिल लेघा रो मामलो बड़ो चर्चा रे मायने रियो थो, लेकिन उण बाद रे मायने अनिल लेघा री हत्या रे माय मामले रे माय सुभाष और उणे भाई रे साथे शामिल होतो और उण बाद रे माय सुभाष ने जेल भेज दियो और उण बाद रे माय सुभाष 20 दिन पहला ही जमानत माथे बाहर आयो और आज बाहर आते सुभाष रो मर्डर हो गयो और वहां कुछ दूरी रे माय उणे चाचा रो घर है और उठे मिलने वास्ते आयो थो और आज इण प्रकार या घटना जोधपुर रे सांगरिया थाना क्षेत्र री है, जके आज भी अब देख सको कि 54 बर पुराणी रंजिश हूं लेन एक मामलो सामने आयो, जके रे मायने आपसी विवाद होयो और विवाद रे मायने एक जणे री मौके माथे ही मौत हो गई। इण वीडियो ने आप देखणू पहला शेयर जरूर करिया और एक सीख जरूर लिया कि परिवार रे मायने इण प्रकार री रंजिश आखिर कटे न कटे मौत रो कारण बने। इण वीडियो ने शेयर जरूर करिया। जय जोधाणा, जय राजस्थान।